नहीं। क्या भटरी महाराज, झाड़ू लगावत हंव महाराज, पाँव परत हंव महाराज। जय, जय। बैठो महाराज, मैं आवत हंव। हाँ, हाँ। ले महाराज, झोला ल खोल, चाउर धर महाराज। का वो गौतमी दाई, तैं अतका बड़ गौतमी होके तोर माथा नइ खाय, मैं देखत हंव। आई, तोर करा पैसा कौड़ी बहुत आथे, लेकिन बचय नहीं, जेन कोती ले आथे, तेन कोती ले चले जाथे। तैं तन के सच्चा अउ मन के पक्का हस गौतमी। सिरतोन के महाराज। तैं अपन सास ला पूरा महतारी मानथस, तब वो तोला मानय नहीं। अउ साथ में तोर पति घलो ओकरे बात में चलत हे। सास ला सास नहीं मान के माँ मानत हंव, तभो ले मोर सास 2 मिनट के बोली नहीं गोठियाइस मोर से आज। पर साल तोर ऊपर बहुत बड़ी विपत्ति आय रहिस गौतमी। सही बात आय कि नो हे? एकदम सिरतोन। पउर साल तरिया म नहात रहंव, जोंक धर ले रहय मोला, ले दे के छूटिस महाराज। आगे भी बहुत बड़ी विपत्ति आने वाला हे तोर ऊपर। अइसना मत बोलो महाराज, जी धकधकाथे महाराज। का कछु उपाय हे तो तेन ला बता महाराज, का उपाय करना? बाकी तैं कर पाबे कि नहीं, तेन पता नहीं चल पा। तैं बता ना महाराज, कहूँ कइसे नहीं करूँ महाराज। ओकर बर तोला लगही फूल कांच के थारी, फूल कांच के लोटा, अउ जतका तोर सोना चांदी हे, वो सब ला रख के मेर शनि ल मोला टोरे लगही गौतमी। अच्छा ठीक महाराज, तैं चाउर ला धर महाराज, मैं लेके आवत हंव। हाँ, हाँ, आ गौतमी, सब काम बनाई देत हंव मैं तो। ये ले महाराज। आ गौतमी, बैठ, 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 बैठ। ये दे। हाँ। घर में अतने कन सोना चांदी हे महाराज। मैं बनाई देत हंव काम ला तो। चिंता झन करबे तैं, हाँ। हाँ, महाराज। गौतमी, अब अइसे हे कि मंत्र तंत्र मैं बहुत अकन पढ़हूँ। हाँ महाराज। कई ठन पूजा मोला अइसे मंत्र पढ़े लगही, मौन मंत्र पढ़े लगथे मोला। अइसे वाला। अउ बीच में बोलहूँ आँखी ल बंद करके, उतने टाइम आँखी ल बंद करबे, तभे वो मंत्र सिद्ध होही पूरा। हाँ, हाँ। एके नाती सुवृक्षेण पुष्पतेन सुगंधेन वासताम से आँखी बंद कर देबे गौतमी। हाँ महाराज, करे हंव। अगर आँखी खोले, त समझ ले तो ये पूजा बंद होई। अउ मैं मंत्र पढ़त हंव। मस्त कलेचुप बैठे रही मंडली। बने असन पढ़े रहिबे महाराज। एकदम बढ़िया। सब निपट जही गौतमी, चिंता का बातें नहीं हे। महाराज, आँखी खोल लो महाराज। भटरी महाराज, आँखी खोल लो। महाराज कहाँ लुका गे दई? हाँ दई, मोर पूरा सामान सोना चांदी लूट डरिस रे दई। ये भटरी महाराज ह पूरा पूजा के बहाना मोला ठग डरिस। काका, ओ। का होगे जी, का काम हे? मोला चिन्हे? नहीं। मैं मनोज। कोन? खुश रह, खुश रह। कोन गांव के जी? तुलसी वाला का। ये हमर फलानी के टूरा? हाँ। अरे मनोज, भयानक बाड़े जी। एकदम पहिली चड्डी में किंजरत हे, अब तो एकदम तो ठाट बाट बदल गे हे। अरे वही चीज ला बताए बर एक दिन फोन लगाए रहे हंव, आज जब तो बताहूँ ऐसे कीजिए। अरे चल चल बढ़िया, तोर फोन आइस ना, मैं बका गे रहे हंव। हाँ। हाँ, चला बैठ। हाँ, आओ, आओ। का घर को? तो सुनाओ, का हाल चाल? अब मेन बात ऐसे हे कका, हाँ। का हे, मैं ना एक ऐसे कंपनी में जुड़े हंव, जेमा नहीं 1 लाख रुपए जमा करबे, 3 महीना में चार गुना, 4 लाख। हाँ, कसम जी। हाँ। अरे, 1 लाख रुपए बिकट होथे जी। अरे, भाई, सुन तो ले बात ला, वो तो करबे नहीं करबे बात पे, हाँ। मैं तो बता रहे हंव ना। हाँ, हाँ। मैं हाँ पहिली काय रहे हंव, हेमाली करत रहे हंव। ओकरे नाव से तो नहीं चिन्ह पात रहे हंव, एकदमे हाँ। बदल गे हस तें, हाँ। तब मैं ये कंपनी में जुड़े हंव, आज घर लाके देखबे बंगला। सुने? हाँ, हाँ। तब मैं कहे कका ले एक बार बात कर लेथंव, ऐसे कि ये तो तू ही चीज ला तो बोले रहे हंव, ओकर नाम से मैं साहब मन ला भी बोले हंव। हाँ, हाँ, हाँ। आप थोड़ा टाइम दे दो साहब। बता ना, हाँ, वो देख, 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 मैं तो बता, बाकी प्लान ला साहब मन आके बता दिही तोला। साहब मन घलो आवत हे? हाँ, मैं फोन कर रहे हंव ना, आही ना मन। हाँ। तो देख, ये फोटो। मैं देख, ये हवे ना? ये साहब छेरी चरावय। माँ कसम। जी, आज 50 लाख रुपए कमाथे। या पहले ये फोटो में तो एकदमे, हाँ, दिखबे नहीं करत हे क्या? वही आदमी हरे? हाँ, वही चरा। और देख, अमिताभ बच्चन संग फोटो खिंचवाए। माँ कसम जी, हैं? भयानक बड़ा आदमी हे। अमिताभ बच्चन संग पिक्चर में पैसा लगाथे, इतना बड़े आदमी। तेन हमर कंपनी में एंजल प्रिया। हाँ, और एला देख, ओकर साथ में सिल्वर, यहू हमार लाखों रुपए घर कुरिया। सिल्वर मतलब ओकर नीचे पोस्ट में हे। अच्छा। हाँ। अरे साहब, एक फोन आ देखो। हाँ, हाँ, हाँ। इन गोठिया, गोठिया, हेलो। गोठिया। जी सर। ये धान ला लौटा देबे को। हाँ, नहीं सर, वो लोडिंग जो भी आ रहा है ना, हाँ, धान वान वाला वही है। हाँ, हाँ, ठीक है सर। ले बैठ मनोज, बैठ। ले, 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 मैं मंगवात हूँ। ले, बैठ, बैठ, बैठ। अरे संस्कार नहीं गया बेटा, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया बेटा, बैठ। तोला पता है, हमर साहब ना पहले छेरी चरावत रहे। मोला पता है मोर भाई, तैं एला बोलना। कका सुन, हाँ, हाँ। हमर साहब है ना, वो पहले छेरी चरावत। हाँ, हाँ, देखते हो भैया, एकदम रंग रूप बदल गए हैं। ऐसने मोरो कर दिही ना। हाँ, हाँ, हो जी। अच्छा, तो एक घूम लगा। तो कका, तैं इंटरेस्ट है ये फील्ड में? हाँ, हाँ, हवय ना गा, हवय, हवय। तो एला सब कुछ समझाए आज? हाँ, नहीं, बताओ सर, बाकी प्लान वो आप बताओ। किहिस हे कि आप मन आहू त बताहू। ठीक है, जा पेपर वो ला, मैं एला थोड़ा समझा देता हूँ, फाइल ला। देख कका, हाँ। ये मान लेते हैं हमर कंपनी में 1 लाख रुपया लगाए छे। हाँ, हाँ। ठीक है, ओकर बाद हमन तोला ठीक 3 महीना बाद ओकर चार गुना, मतलब कि तोला 4 लाख रुपया मिलही। का है? अउ सुन, अगर तैं अपन अंदर में दू झन ला ऐड कर डरे, त हम दोनों वाले के अकाउंट से 50-50 हजार रुपये निकल के सीधा तोर अकाउंट में। दिन तो जमा के 3 महीने। मतलब बिना कुछ लगाए 5 लाख तोर अंदर। अच्छा, मैं लगा तेनो मोला वापस मिल गई, 4 लाख मोला अउ दी। 5 लाख। साहब, बहुत बढ़िया साहब, हाँ। अउ सुन, अब ओ मन ह अपन नीचे में घलो दू झन ला जोड़ही। अउ मान ले उहू मन अपन नीचे में जोड़थे। अइसने जोड़त, जोड़त, जोड़त तोर नीचे में अब्बड़ झन हो जी। तहन सबके अकाउंट से 10-10 परसेंट रुपया तोहिच ला मिलही। तहन जियत भर तैं बैठे रही, बैठे बैठे खा, काम नहीं करबे तब होही तोर का। मैं ऐसे मस्त बैठे रहूं, कुछ टेंशन चिंता नहीं। हाँ, काका। पर मनोज तैं समझ न बेटा बात न, पैसा नहीं है अभी, 1 लाख के कर दो, बाद में मैं दे दूंगा। काका। ब्याज एम करके बोए हवं, बिक्कट कर्जा है। तो कर्जा ल छूटू तो हाथ में आहे तो ले दे के 1 लाख 1.25 लाख आही। काका, अभी का है, तोर फायदा के बात करता हूँ मैं। काहे ते हमर मनोज के खास बताइस हे। नहीं तो हमन का ये स्कीम सब ला नहीं बताए। अभी एकदम स्पेशल स्कीम चलत है। ये कोई नहीं जाने ना। तोला बस बताता हूँ, कोनो ला बतावे मत। तोर नीचे में बताओ ना, बताओ। मैं हमारे लोग नो, मैं एक ही बात होती नहीं करूँ। देख, अभी का है, तैं 4 लाख, अगर 5 लाख कर दे, हाँ। 5 लाख अगर तैं कर दे, एमा का है, तोला पाँच गुना पैसा मिलही। सिरतोन कहा था साहब? हाँ। मैं झूठ बोलूँ तो? तोर पे भरोसा है मोर बेटा। मैं बहुत है तो मैं एक घंटा लगा के हाथ में कोई कारण तो। मैं है ना, मोर डौकी के, मोर लइका के सबो चड्डी, बनियान, कपड़ा, लुंगी, सब ला, सोना, चांदी, जेवरात, सब ला बेच के मैं तोर का 5 लाख, तैं आ जाबे भाई मनोज, आ जाबे बेटा। ठीक है। पर एक बात बताओ, मोर पैसा इतनी होती नहीं होई ना? तैं ह टेंशन झन ले। हाँ। वीजा माल्या ल जानथस? हाँ, हाँ, जानथों ना। बिहाना करायल आदमी एकदम सिधवा, गऊ एकदम। आदमी हमर कंपनी में पैसा लगाए। सही में? हाँ। काम के भी टेंशन तो ना। हाँ। तो फिर तो यहाँ लगभग लगभग फाइनल हो गया मनोज। हाँ सर। मैं ह जावत हूँ, फिर काहीं कुछ नहीं देख लेबे। ये तो तोर है ना? हाँ, हाँ। काय मोला ना एक गर्मी सूट नहीं करे, ज्यादा देर में गर्मी सही नहीं सकता। हाँ, हाँ, साहब। मोला एसी में तो कार में बैठा था। हाँ, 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 साहब। ये मैं जावत हूँ। ठीक। तो एला प्लान समझा देबे। ठीक है। राम राम साहब, चाय पानी नहीं दे पाए हूँ। हाँ, तो काय? बहुत बढ़िया एकदम। ना काका, हाँ। भुलाहू झन, हमर साहब है ना, वो पहली छेरी चरावत रहे। हाँ, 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 सुन। भले ठीक है, टाइम नहीं है मोरो करा, महू ल का है दूध छोड़े बर जाना है, दूध जल्दी छोड़े जाना है? हाँ। पर मनोज, क्या है ना, हाँ। 3-4 दिन बाद, 4 दिन बाद सोच भाई आबे, मोर से पैसा लेके जाबे। बिल्कुल, बिल्कुल। तैं नहीं आबे तो मैं दे बर आहूँ तोला। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है दादा। हाँ, आ जाबे, ठीक है बेटा? हाँ। चल, मैं धान पानी लौटावत हूँ। हाँ। तैं हाँ घर जा, हाँ। और घर में जा खा पी के रही है। ठीक है, मैं आवत हूँ घर में। फोन कर दे। हाँ, फोन का कहूँ घर। हाँ, मतलब मैं बात पैसे देखते हैं। हाँ, हाँ, चल ठीक है ना। मनोज, ए मनोज। वो तो नहीं है जी यहाँ। कहाँ चल दिस जी? अरे पूरा पैसा लेके भाग गे, मोर 2 लाख रुपया लेके तको भाग गे। अइसने मत बोल भाई, माँ कसम, पूरा घर से जेवरात, सोना, चांदी सब ल बेच के 5 लाख जमा करे हों गऊ। तैं 5 किथस, मोर 4.25, 4.75 लाख ले लेगे। मोर 7.5 लाख रुपया गे, अब कइसे करना है बता तो। अइसने मत बोलो भाई, हार्ट अटैक आ जाही यार। हमरो मन के ऊ हाल हे गो। माँ कसम, मोर घर वाली बोलिस, "मत डाल पैसा, मत डाल।" पूरा ये चिट फंड कंपनी पूरा ठग डरिस गा। पूरा बर्बाद कर दिस साले मन। संगवारी हो, भुलाहू झन, हमर साहब है ना, वो पहली छेरी चरावत रहिस। तो संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में बताओ कि आप मन कौन कौन से ऐसे ठगाए हो। वीडियो ला लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। आप मन लाइक करथो, शेयर नहीं करो, सब्सक्राइब नहीं करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।